ई घर घराना छोड़ के चल गई बाड़े। 4 गो राम भरत लक्ष्मण शत्रुघ्न ऐसा पुत्र बाड़े। चारों पुत्र हीरा ज्वारा हाथ से कोनो कम नहीं खन मलिकार। आज से 12-13 दिन पहले जब चचा के घर से डोली रूपी अर्थी निकल हुई न मलिकार। अगर बेटा चारों बाड़े तो बेटा रो रो के, बेटी हुई है तो बेटी रो रो के, नाती पोता सब रो रो के कहते हैं कि बाबूजी आखिर ऐसा कवन कसूर कैले रहनी हो जो सेवा करावे के उम्र में हमनी के त्याग के चल गईला। रो रो के चारों बेटा रो रो के ही एगो बात कहत हुई, निर्गुण के भाव लागल। निर्गुण के परिकार बड़ी निमन कोनो कलाकार के गावल बा, बड़ा निमन निर्गुण बा जुगेश भैया का। आज से 12-13 दिन पहले जब चाचा के घर से डोली रूपी अर्थी निकल हुई तो बेटा वियोग से रोइत हुई है। का कहते हैं बबुआ कि अचके में अरे त घाटले घाटा नवा बाबूजी सपना अरे तब भैले राम जी। जिगर के बात कहता नहीं लो भाई, तुम मनी है चाहे मत मनी है भाई वाह। तू एगो बात कह दिला हमरा निमन लागल, लेकिन फिर तू बात बोल के और बार लगला बीच में बोले तो हमरा बड़ा बार लागल। तू एगो बात बोलला जे हमरा भाई मानत होकबा त आज के बाद अरे न कहबा, हमरा भाई मानत होकबा त हमार शरीर के स्थिति के बारे में ना बोलबा। यही बात सुन के हमरा मोह लाग गइल बा, यही चलते हम तारा फसावल नहीं चाहत। न तो तोरा जहां चाहे हम, चाहे ई मंच होके चाहे आरा छपरा कहीं के मंच होके, जहां चाहे तारा हम एक राउंड में ना फंसा देनी तो हम हूँ असली महावीर यादव के चेला ना। आखिर तू हमरे घराना से बिलोंग करल, तोरा जहां चाहे तहां टांग देव, चाहे गीत में टांगी चाहे संगीत में टांगी, निर्गुण में टांगी चाहे छपरहिया में टांगी चाहे पूर्वी में टांगी, चाहे तो टांग देव। लेकिन तू भाई हमरा जब बड़ा बोलला तो हमरा मोह लाग गइल बा, लेकिन तू बीच में और बार बोल लगला से हमरा दिमाग खराब हो गइल। यही से हम तोरा टांगल की चाहत कि तू भाई बोल देले बड़ा, यही से हम तोरा टांगम ना। अब आपन गीत संगीत गाइब हम। माफ हो माफ। चारों पुत्र रो रो के कहत पड़े कि बाबूजी हो, अरे तो छोड़ के गई 4-4 गो ललानमा, अरे तो छोड़ के गई 4-4 गो ललानमा। नाच जाई नाच जाई नाच जाई उ नाच जाई उ नाच जाई उ नाच जाई। भोला भैया हो, ए भोला भैया विजय फरुका, भोला भैया उ नाच जते भैया हम नचा देबे। देखा देखा खाड़ हो गले ओने तक खाड़ हो गले। हाँ नाच माहौल दूसर बा, हर एक जगह एक माहौल ना रहेला नाचा। हाँ एकदम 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 ना ना एकदम बड़ी अरे तो छोड़ के गइले 4-4 गो ललाना, छोड़ के गइले 4-4 गो ललाना। अरे तो छोड़ के गइले सुघारा ललाना। ए बबुआ काहे ला बेचारी के तंग कल है, तंग मत न कीजिए। हाँ पैसा देंगे पैसा देंगे। अरे कम बोली मेहरारू जात कम बोला हाथ। भैया खाली मालवा दोनों पैसा क्या देते हो? पैसा घर से लेके हाँ आदमी हवा यार। अरे तो छोड़ के गई सुघारा ललाना, तो बाबूजी सपना
बाबूजी सपना चक्के में अर्थ घटले घटनामा घटनामा राम जी घटनामा राम जी घटनामा बस कर बात ही जाता हूँ। महावीर जी के ठाठ है। चक्के में घटले घटनावा बाबूजी सपना धनी हेरा छोड़ के गईले सुघा रलानामा छोड़ के गईले सुघा रलाना माता बाबूजी सपना भैले चारों बेटा रो रो के ही कहतर के बाबूजी हमने जब छोट छोट रहनी है बाबूजी तो हमनी के सही सलामत रहे खातिर ना जाने कवन कवन देवी देवता भख देत रहला आज ना जाने कहां पर आ गए हमर पापा हमारे खातिर करत रहला अरे तो छठा तवार के हमने खातिर पूजा रहला बाबा बिहवार के हमने खातिर ना जाने कमन कमन देवता पूजत रहला बाबूजी हमने खातिर करत रहला अरे तो छठा तवार के हमने खातिर पूजत रहला बाबा बिहवार के आज काहे अरे तो हो गईला सपना आज काहे अरे तो हो गईला सपना
अरे तो झर झर नया नवा अरे तो बहे राम अरे तो छोड़ के गई